नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। ता खबर बा भोजपुरी हिट मशीन खेसारी लाल यादव जी के बारे में, जिनकर दो शानदार वीडियो गाना आप सबके बीच में आ रहा बा और ओकर शॉर्ट्स वीडियो हम अपन चैनल भोजपुरी प्लस पर अपलोड कर देले बानी। आप लोग जाके देख सकतानी। हम बात करे वाला बानी दोनों गाना के बारे में। तो सबसे पहले तब बिहान सुबह रिलीज होके वाला बा आदि शक्ति फिल्म से यूट्यूब चैनल के जौन सेकंड चैनल बा शिव शक्ति हो पर हम पढ़ते बानी हो। जी हाँ, तहार लइका हो गईल हम पढ़ते बानी हो। एकर फुल वीडियो सॉन्ग बिहान सुबह 7 बजे तक आप लोगन खातिर रिलीज कर दिया जाई। एकरा अलावा परसों हेउ से भी बड़ा एगो धमाका होके जा रहल बा। सारे गामा हम भोजपुरी यूट्यूब चैनल पर परदेसिया गाना, जो कि अमिताभ बच्चन जी के ज़माना के फिल्म के गाना बा, उ गाना के भोजपुरी हिंदी मिक्स करके रीमेक कल गई बा खेसारी लाल यादव जी के द्वारा। और वो आप लोगन के सुने के मिली परसों यानी कि 18 तारीख के। और ई गाना सारे गामा हम भोजपुरी यूट्यूब चैनल पर आई। दोनों के चैनल दोनों पर आ चुकल बा। जो टीज़र बा ऑफिशियल आप लोग जाके देख सकता नहीं वीडियो में। और हमने के चैनल पर भी शॉर्ट्स वीडियो में अपलोड कर दिले बानी। हमने के इंस्टाग्राम पर भी रील्स में अपलोड बा, आप लोग जाकर वीडियो बना सकता नहीं। अगर वीडियो ही आप लोगन के पसंद आयल बा तो लाइक करी, ज़्यादा से ज़्यादा शेयर करी। ऐसा ने भोजपुरी खबर सब देखे खातिर। जय भोजपुरी, प्रणाम।